ततो युद्धपरिश्रान्तं समये चिन्तया स्थितं रावणं जागृतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितम् स्वाहा दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतोरणम् उपरम्याब्रवीद्रामामगस्त्यो भगवान् सदा स्वाहा राम राम महाबाहो शृणुगुह्यं सनातनम् येन सर्वानरिवत्सा समरे विजयिष्यसे स्वाहा आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपं नित्यमक्षयं परमं शिवं स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं आयुर्वर्धनमुत्तमं स्वाहा रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं स्वाहा सर्वदेवात्मको ये सा तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणो लोकान्तादिगवस्तिभिः स्वाहा एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदत्कालो यमः सोमो यमाम्पतिः स्वाहा पितरो वसवः साध्या अश्विनो मरुतो मनो वायुर्वह्निप्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः स्वाहा आदित्यः सविता सूर्यः पोषागवस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः स्वाहा हरिरश्वसहस्रार्थे सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मदनः शम्भुस्पष्टामार्कण्डकोसुमान् स्वाहा हिरण्यगर्भस्य शिरस्तपनो अस्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः सङ्घस्य शिरनाशनः स्वाहा व्योमनाथस्तमो वेदे ऋग्यजुस्सामपारगः घनवृष्टिरपान्नित्यो विघ्नवीतिर्प्लवङ्गमः स्वाहा आतपे मण्डले मृत्यो पिङ्गलः सर्वतापनः कपिर्विश्वो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः स्वाहा नक्षत्रग्रहताराणामधिको विश्वभावनः तेजसामपि तेजस्वे द्वादशात्मन्नमोऽस्तुते स्वाहा नमः पूर्वाय गिरये पश्चिमाय ग्रहे नमः ज्योतिर्गणानां पतये विनाधिपतये नमः स्वाहा जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः स्वाहा नमः उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते स्वाहा ब्रह्मेशानाच्युतेशाय सूराय आदित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रुद्राय वपुषे नमः स्वाहा तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नाय पितात्मने ऋतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः स्वाहा तप्तचामीकराभाय हरये विश्वकर्मणे नमस्तमो विघ्नाय रुचये लोकसाक्षिणे स्वाहा नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वरुषत्येष गवस्तिभिः स्वाहा एष सुप्तेषु जागर्ते भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां स्वाहा देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभो स्वाहा एनमापत्सु भिक्षेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघव स्वाहा पूजयस्वैनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि स्वाहा अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जयिष्यसि एवमुक्त्वा ततो गस्त्यो जगाम सयथागतं स्वाहा एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवप्रयुतात्मवान् स्वाहा आदित्यं प्रेक्ष्य हत्वेदं परं हर्षमवाप्तवान् त्रिराजम्य शुचिर्भूत्वा धनुराधाय वीर्यवान् स्वाहा रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा जयातं समुपागमत् सर्वयज्ञेन महता कृतस्तस्य वधे भवत् स्वाहा
अथर्विरवदन्नीक्ष्य रामम् मुदितमनः परमम् प्रहिष्यमाणः निशिचरपतिसञ्चयम् विदित्वा सुरगणमध्यगतो वचस्वरेति स्वाहा